जय झूलेलाल। अॼु मां तव्हांखे ॿुधाईंदसि ग्यारस जे विर्त जो महत्व ऐं मोक्षदा एकादशी व्रत जी कथा। अॼु नाहिरी महीने जी शुक्ल पक्ष जी ग्यारस आहे, जंहिंखे मोक्षदा एकादशी चवंदा आहिनि। अॼु जे ॾींहुं गीता जयंती भी मनाई वेंदी आहे। हिन करे अॼु गीता जो हिकु अध्याय भी ज़रूरु पढ़णु या ॿुधणु खपे। अचो त हाणे मोक्षदा एकादशी व्रत जी कथा ॿुधूं। ऐं जंहिंखे गीता जो अध्याय ॿुधणो हुजे, मुंहिंजे हिन चैनल ते कुझु अध्याय अपलोड थियल आहिनि, तव्हां उहे ॿुधी सघंदा आहियो। अचो त हाणे ॿुधूं मोक्षदा एकादशी व्रत जी कथा। त तव्हां सभई प्रेम सां चओ, श्री कृष्ण भगवान जी जय। ओम नमो भगवते वासुदेवाय। जय श्री कृष्ण। अचो त हाणे ॿुधूं मोक्षदा ग्यारस जी कथा सिंधीअ में। त तव्हां सभई प्रेम सां चओ, श्री कृष्ण भगवान जी जय। ओम नमो भगवते वासुदेवाय। हीअ मोक्षदा ग्यारस मोक्ष ऐं छुटकारे ॾियण वारी सभिनी ग्यारसुनि में श्रेष्ठ आहे। नाहिरी महीने जे शुक्ल पक्ष जे 9-ॾहीं तारीख़ थींदी आहे। हिन ग्यारस ॾींहुं दामोदर भगवान जी गुलनि फुलनि ऐं चंदन आदि सुगंधित पदार्थनि सां पूॼा करणु घुरिजे। जेके पित्र अधोगतिअ खे प्राप्त थिया आहिनि या भूत प्रेत थिया आहिनि, से सभई हिन महामोक्षदायिनी ग्यारस जे पुण्य जे प्रभाव करे वैकुंठ में वञी वासो कनि था ऐं वरी जनम मरण जे जंजाल में नथा फासनि। हिन ग्यारस जो प्रसंग हिन तरह आहे। चंपक नगर में वैखानस नाले हिकु धर्मात्मा राजा राज कंदो हो ऐं सच्ची श्रद्धा सां ब्राह्मण जी भी सेवा कंदो हो। हिकिड़े ॾींहुं हुन राजा राति जो तमामु ख़राबु सुपिनो लधो। सुपने में छा ॾिसे त मुंहिंजो पिता नरक नदीअ में गोता खाई रहियो आहे। ईअं प्रेत भी ॾाढा दुखी ॾिसी रहियो आहे। सुबुह जो राजा पंडितनि खे घुराए हुननि खां पिता जे उद्धार करण जो उपाय पुछियो। पंडित चवण लॻा त हे महाराज, हिन शहर जे वेझो थोरे ई पंध ते पर्वत मुनीअ जो आश्रम आहे। उन्हीअ खां हली सलाह पुछो, असां भी तव्हां सां साण था हलूं। राजा पंडितनि सां गॾिजी पर्वत मुनीअ जे आश्रम ते आयो ऐं हथ जोड़े वेनती करण लॻो त हे महाराजा, अॼु राति मां पंहिंजे पिता खे नरक नदीअ में गोता खाईंदो ॾिठो आहे। हाणे अहिड़ी का सलाह ॾियो या उपाय ॿुधायो, दान पुण्य या विर्त ॾसियो, जीअं मुंहिंजे पिता जो उद्धार थिए, न त मुंहिंजो हिन संसार में जीअण ही अजायो आहे। राजा जी वेनती ॿुधी पर्वत ऋषि चवण लॻो त हे राजा, नाहिरी महीने जे शुक्ल पक्ष में जेका मोक्षदा नाले ग्यारस ईंदी आहे, तव्हां उन्हीअ जो उपवास रखो ऐं उन्हीअ जो फल पंहिंजे पिता जे नाले अर्पण करियो। ईअं करण करे तव्हांजो पिता नरक नदीअ मां निकिरी सिधो स्वर्ग ॾांहुं हलियो वेंदो। छो त हीअ मोक्षदा ग्यारस मुक्ति ॾियण वारी आहे। जेको भी प्राणी पंहिंजे जीअरे हीअ शुभ गतिअ वारी शुभ ग्यारस रखे थो, तंहिंजी अणपुछी मुक्ति थिए थी। सलोक। दुनिया धूती वैश्या वांगुर नाज करे थी नचे, हिन ॾाइण जे ॾाठ, हिन ॾाइण जे ॾाठ खां भी थो वैरागी बचे। जेके लॻा लहण लुड़ीअ जे खे से खाई, जेके लॻा लड़ण लुड़ीअ जे से खाधाई कचे, हो त हमेशा साधन संतन साड़ सड़े ऐं पचे। सभई चओ प्रेम सां, श्री कृष्ण भगवान जी जय। गीता जो 3 अध्याय। अर्जुन भगत श्री कृष्ण भगवान खां पुछण लॻो, हे जनार्दन केशव, हे निर्वाण पद ऐं ब्रह्म पद सभ खां उत्तम आहे ऐं हीअ त युद्ध जो कम भयानक आहे, तंहिंमें मूंखे कीअं था जोड़ियो।
ऐं मिलियल वचन चई मुंहिंजे बुद्धीअ खे था मोड़ियो। काथे निर्वाण पद काथे युद्ध करण, तंहिंमां हिकु ॻाल्हि पक करे चओ जंहिंमें मुंहिंजो कल्याण थिए। ईअं अर्जुन जा वचन ॿुधी श्री कृष्ण भॻवानु चवण लॻो। श्री भॻवान वाच, हे पापनि खां रहत अर्जुन, पहिरियां ई जो मूं पुरुषनि खे ज्ञान योग चयो आहे, यानी योग में जुड़ी रहण, सो ही कर्म जोगिन जे लाइ योग्य चया अथम। हे अर्जुन, जेको चङा कर्म छॾे वेहे ऐं तंहिंखे न करे ऐं चवे त मां कर्मनि खां छुटल आहियां, सन्यासी आहियां, से पुरुष भुली था चवनि न इहे हिन कर्मी आहिनि, न इहे निह कर्मी आहिनि। जेको भी देवधारी आहे सो माता जे गर्भ खां वठी मरण ताईं सदाई कर्म कंदड़ आहे, कर्मनि खां छुटल कॾहिं बि न आहे। हीअ माया जी रचल देह माया जे वस आहे। हे अर्जुन, हाणे जोगी जे आहिनि बैरागी तन जी ॻाल्हि ॿुध। से कहिड़ा आहिनि जो ॿाहिरियूं इंद्रियूं ॾेखारे लाइ पलथी मारे रोकींदा आहिनि ऐं मन करे इंद्रियुनि जे भोग जी इच्छा कंदा आहिनि त कुझु मिले त खाइजे पहिरिजे। अहिड़ा जोगी पाखंडी आहिनि। ऐं तन खां चङा से कहिड़ा आहिनि सो ॿाहिरि जे इंद्रियुनि करे कर्म कंदा आहिनि, पर मन जो निश्चल चित मामे रखंदा आहिनि। सो शिरोमणि आहिनि, सो श्रेष्ठ आहिनि। हे अर्जुन, कर्मनि करे तूं खत्री आहीं, युद्ध करण तुंहिंजो धर्म आहे। तूं इंद्रियुनि करे युद्ध कर ऐं मन जो निश्चल चित मुंह में रख। कर्म करण खां सवाइ देह बि न रुकंदी। ॿियो मां तोखे छा चवां। सलोक, जगन्नाथ नमित करम सो निह करम नरबंधन, लोक कर मोह न संदेह, जन्म जन्म भव भोगते। हे अर्जुन, जगत रूप भगवान सो मूं आहियां, सो मुखां जुदा थी कर्म करे थो, सो जो मुखां जुदा थी कर्म करे थो सो बंधन में पवे थो। तंहिं करे हे कुंती नंदन, मुंहिंजी आज्ञा मञे तूं कर्म कर ऐं फल जी इच्छा न कर। जे पुरुष जग जे सुधारे वास्ते भगवान जी पूजा कंदा आहिनि तन जा लक्षण ॿुध। हे अर्जुन, जॾहिं ब्रह्मा हिन संसार खे उत्पत कयो तॾहिं सारो जगत कर्मनि मूं रचियईं ऐं जगत जी सामग्री भी पैदा कयईं। ब्रह्मा मानुषनि खे हीअ भी आज्ञा ॾिनी, हे मानुष, हिन जग जे सामग्रीअ करे जग जे मालिक भगवान जो भजन करियो ऐं तंहिंजी पूजा करियो ऐं भगवान जा साखी अंग जेके देवता आहिनि तन जी भी पूजा करियो। ऐं जा तव्हां आशा कंदव हुन आशा जो मन घुरियो फल देवता ॾींदा। सो मानुष देवताउनि जी पूजा करण लॻा। सो मानुषनि जो कल्याण देवताउनि मां आहे। सलोक, जोइ भजन करहि प्राणी, लाइ पूजा देवता, ते मुक्ते सगल पावही, एह वचन सब कर्म कर। अन्न होय पूजा करह भोजन, ते मानत ताप करह, खोड़ बाड़ी जीय मित्रक, ते पाप अह जोगत। हे अर्जुन, देवता मानुष खे मन घुरियो फल ॾियण जा समर्थ आहिनि। सो देवताउनि जो कल्याण मानुषनि मां आहे, मानुषनि जो कल्याण देवताउनि मां आहे। जे मानुष देवताउनि जे निमित ॾियण खां सवाइ भोजन था कनि से देवताउनि जा चोर आहिनि। सो माखे भोग लॻाए, जो माखे भोग लॻाए मुंहिंजो प्रसाद यानी भोजन करे थो सो सभिनी उपादन खां मुक्त रूप आहे। जंहिं जीव मुंहिंजो नालो वठण खां सवाइ भोजन खाधो सो जीव सभिनी पापनि खे भोगींदो। से कहिड़ा पाप आहिनि सो ॿुध।
जेके जीव खेती करण करे ऐं जंड पीहण करे, बुहारी पाइण, सुम्हण, पंधु करण ऐं चुल्हे ते रोटी पचाइण वक़्तु या रसोई खाइण वक़्तु हिननि वक़्तनि में घात थिया आहिनि, तन जो पाप तंहिंजे सिर ते थींदो ऐं भोजन करे हे पाप तंहिंखे लॻंदो। हे अर्जुन, हाणे परमेश्वर जे सुमरण करे जो कल्याण थींदो आहे सो ॿुध। जेके शरीरनि वारा भूत प्राणी आहिनि, तन जी उत्पत्ति उन मां ई आहे। पहिरियां ई मानुष अन्न ई खाईंदा आहिनि, तन खे बीरज थींदो आहे। स्त्री पुरुष जे संग सां रक्त ऐं बीरज जे मिलण करे ही शरीर उत्पत्ति थींदो आहे। अहिड़ीअ तरह अन्न मां हीअ देह पैदा थींदी आहे ऐं अन्न जी उत्पत्ति बरसात करे थींदी आहे ऐं बरसात जी उत्पत्ति यज्ञ करण करे थींदी आहे। जग कर्मनि करे थींदो आहे, जग कर्मनि करे थींदो आहे ऐं जग करण जी रीति वेदनि मां ॼाती वेंदी आहे ऐं वेद पार ब्रह्म विष्णुअ मां पैदा थिया आहिनि। तंहिं करे व्यापी जो आहे पार ब्रह्म सो नित्य आहे ऐं पूजा करण जोग आहे। तंहिंजे पूजण करे संसार जो कल्याण थींदो आहे। जो अहिड़े कल्याण रूप पार ब्रह्म खे पूजे नथो ऐं पंहिंजे इंद्रियनि लाइ रसोई थो करे, तन खे जीअण तन जो जीअण निष्फल आहे। हाणे जंहिंजी प्रीति आत्मा सां लॻी आहे से आत्मा जे लाभ पाइण जोगा आहिनि, से आत्मा जे लाभ खे पाए भरपूर आहिनि। तन खे कंहिं खोटे कन्ये कर्म करण करे फल न आहे, न पाप पुण्य आहे। जे जीव आत्मा जे लाभ पाइण वारा आहिनि, तन खे संसार जे मानुषनि सां को प्रयोजन न रहियो आहे। हाणे अर्जुन कर्म वरी थो चवां सो ॿुध। जे चङा कर्म स्नान जहिड़ा आहिनि से कर्म न त्यागजनि। जो सत्य कर्म करे ऐं फल जी इच्छा न रखे सो पुरुष इन्हीअ सत्य कर्म जे रस्ते पार ब्रह्म खे पाईंदो आहे। हे अर्जुन, चङा कर्म जे आहिनि, सत्य कर्म स्नान खां वठी हुननि सत्य कर्मनि करे राजा जनक देह खां मुक्त रूप थियो ऐं ॿिया आदि खां वठी घणा मनुष्य सिद्ध अवस्था खे प्राप्त थिया आहिनि। तन खे ॾिसी उहे ई कर्म ॿिया माण्हू बि कंदा आहिनि। उन्हीअ करण करे से देह हूंदे मुक्तिअ खे प्राप्त थिया आहिनि। तॾहिं बि तन सत्य कर्म न त्याॻा ऐं जे सत्य कर्म त्याग कंदा आहिनि, तन लोकनि जा कर्म सभु भ्रष्ट थींदा। से मानुष्य पशुनि पखियुनि जे जूण वांगुरु चइबा। हिननि इन्हीअ करे महात्मा चङा कर्म कंदा रहंदा आहिनि। हे अर्जुन, मांखे ॾिस, जो टिनी लोकनि में मांखे कर्म करण जो प्रयोजन न आहे। जे मां सभु चङा कर्म ई कंदुसि तॾहिं मांखे बि कुझु पुण्य न थींदो ऐं न करण करे कुझु पाप न थींदो। मां माण्हुनि जे कल्याण वास्ते स्नान, संध्या, गायत्री, तर्पण कंदो आहियां ऐं ब्राह्मण, गऊ, माता पिता जी सेवा कंदो आहियां ऐं ॿिया बि चङा कर्म कंदो आहियां। माण्हुनि खे सत्य कर्म सेखारण निमित कंदो आहियां। जे आलस करे सत्य कर्मनि जो त्याग करे विया त मांखे ॾिसी सभु मानुष्य सत्य कर्मनि खे त्यागे वेंदा। हे अर्जुन, जंहिं रस्ते मां हलां थो तंहिं रस्ते सभु मानुष्य मांखे ॾिसी हलनि था। ऐं जे तूं चवें लोकनि जे निमित कर्मनि जो जंजाल छो थो करे ऐं लोकनि सां तुंहिंजो छा प्रयोजन आहे, तंहिंजो उत्तर ॿुध। हे मानुष्य नारायण जी मूरत आहे। तॾहिं हे सभु कर्म पशुनि वांगुरु थी वञनि, पोइ त पंहिंजे प्रजा जी हावी थियण करे पंहिंजी बि हावी थींदी।
उन्हीअ निमित पंहिंजे प्रजा जे कल्याण करण करे मां सत्कर्म कंदो आहियां। ॿियो मुंहिंजो प्रयोजन कोन आहे। तंहिं कारण हे अर्जुन, जो कोई ज्ञानवान पुरुष हुजे सो सिद्ध अवस्था खे बि प्राप्त थो थिए। तॾहिं बि हुनखे घुर्जे त लोकनि जे निमित सत्कर्मनि जो त्याग न करे ऐं पंहिंजे शुद्ध बुद्धीअ खे प्राप्त थियण जो लोकनि खे भेद न ॾे ऐं लोकनि खे इहो बि न चवे जो सत्कर्म करण कुझु न आहिनि ऐं सत्कर्मनि जी निंदा भी न करे, छो त लोक सिद्ध अवस्था खे प्राप्त थिया आहिनि। जे सत्कर्म जो त्याग कंदो त कर्म भ्रष्ट थी वेंदा। तंहिं करे जेके जीव सिद्ध अवस्था खे प्राप्त थिया आहिनि उहे पुरुष संसारी लोकनि खे सत्कर्मनि खां भ्रष्ट न कनि। इहा मुंहिंजी आज्ञा आहे, सो सिद्ध खे बि सत्कर्म करणु घुर्जनि। हाणे अर्जुन ॿियो ॿुध, जन लोकनि खां चङा बुरा कर्म थींदा आहिनि। तंहिंजी देह इंद्रियनि मन माया जे प्रकृतिअ मां उत्पत थी आहे ऐं माया भी उहा ई आहे जो अहंकार जे बुद्धीअ करे मानुष्य मुंड थियो आहे। तन मानुष्यनि जो आत्मा अहंकार करे मोह कंदो आहे त हीअ कर्म मूं कया। हे महाभाव अर्जुन, हिननि गुणनि ऐं कर्मनि जो तत्व मूंखां ॿुध। जंहिं देह जो जहिड़ो स्वभाव आहे तहिड़ो कार्य तनखां थींदो आहे ऐं आत्मा साखी चेतन आहे ऐं करतो आहे ऐं गुणनि में वर्तजी रहियो आहे। एतिरो समझी हे अर्जुन, तूं जुदा थी रहो। हाणे अर्जुन तूं ॿियो ॿुध। श्लोक। भाव अभावे कर्म कर, हर हर प्रभु चित, अशन शेत व्यापे नहीं, कारण करते कीत। आत्म है सर्ब में, घट घट भोगे आप, सब में अधिकारी प्रभु, तिसही को तू जाप। मन राख चरणा बिंद, त्यागे आशा रीत। हे अचंत पेखऊ दरस, निहबासन प्रभु कीत। चरण कमल मन में बसे, इच्छा प्रभु न कोई। चिंता ममता त्याग कर, बुद्धि सफल होए। इह मार्ग तुझको कहूँ, सुनो हित चित लाए। प्रीत भाव कर्म ही, बसे दुख पाप सब जाए। जो इह कथा माने नहीं, निंदक द्वितीया जान। ते अज्ञानी अंध सत, बांधे करत कमान। हे अर्जुन, तू सब पंहिंजा कर्म मांखे अर्पण कर। जेतिरा देहधारी आत्मा राम आहिनि, तंजो ठाकुर मां आहियां। इन्हीअ ई सबब करे मुंहिंजो नालो आध्यात्म आहे। सभिनी आत्माउनि जो अधिकारी मां विश्व रूप आहियां। सो तूं अहिड़ो मन जो निश्चल चित मां में रख ऐं आशा कंहिं फल जी न कर ऐं चिंता ममता खे त्यागे करे जिद कर। हे रस्तो मां तोखे चयो आहे, सो श्रद्धा सहित मन में रख। पोइ संसन का रहत थी अचे मिलंदे। ऐं जेके जीव हिन मुंहिंजे रस्ते खे न मञींदा आहिनि, से निंदक अंधा अज्ञानी आहिनि। हाणे अर्जुन ॿियो ॿुध। जहिड़ीअ प्रकृतिअ जो जीव माया मां उत्पत थियो आहे, तहिड़ो ई तंहिंखां कर्म थींदो आहे। सभई जीव प्राणी स्वभाव जे वस में आहिनि, पंहिंजे वस में न आहिनि। इहा ॻाल्हि समझी न कंहिंखे भलो न कंहिंखे बुरो चइजे।
तोड़े कोई भलो करे या बुरो करे। सभ जो साखी थी संसार जो कौतुक ॾिसजे, इन्हीअ करे सदाई आत्म पद में लीन रहियो। हाणे अर्जुन ॿियो ॿुध, हे सुरजीत साधियल जो इंद्रियूं आहिनि, तूं इन्हनि जे भोगण लाइ न वञ। इहे हर्ख शोक पैदा कंदड़ रस्ते में फुर करण वारा चोर आहिनि। तूं हिननि जे भोगण वास्ते न वञ। श्री कृष्ण भगवान जा इहे वचन ॿुधी अर्जुन चवण लॻो। अर्जुन वाच, हे यादवनि जा पति श्री कृष्ण भगवान, उन्हीअ ॻाल्हि खे त सभई माण्हू चवंदा आहिनि जो पाप करण मां दुख थींदो आहे। सो हे प्रभु, पाप कर्म इहो मानुष कंहिंजे बल करे था कनि ऐं केरु थो कराए, सो मूंखे सम्झाए चओ। श्री भगवान वाच, हे अर्जुन, काम ऐं क्रोध ॿई रजोगुण मां उत्पत आहिनि ऐं उन्हीअ जो आहार बि घणो आहे। इहे कॾहिं तृप्त कीन थींदा आहिनि। हे पाप जो रूप आहिनि। ॿई मानुषनि खे धंधे में फासाए पाप कराईंदा आहिनि। हे ॿई मानुषनि खे फंदे में फासाए पाप कराईंदा आहिनि। अर्जुन वाच, हे भगवान, उन्हनि जो वृतांत मूंखे विस्तार सहित निर्णय करे ॿुधायो जो हिननि जो जनम कहिड़ीअ तरह थींदो आहे ऐं जनम करे वॾा कीअं आहिनि ऐं हिननि जो आत्मा केरु आहे, हिननि जो आचार ऐं कम कहिड़ा आहिनि। सो वृतांत विचार सहित चओ। हाणे हिन जो उत्तर श्री कृष्ण भगवान थो चवे। श्री भगवान वाच, हे अर्जुन, हीअ सुखम दुश्मन आहिनि। देह इंद्रियनि ऐं मन में हिननि जे रहण जी जाइ आहे। से सुखम रूप धारे करे देह में समाइजी था रहनि। हीअ त मां उन्हनि जे रहण जी जाइ चई आहे। हाणे हिननि जी उत्पत्ति ॿुध। चङनि सवादनि खाइण करे ऐं चङीअ सुगंधीअ सिंघण करे ऐं चङा कपिड़ा पाइण करे काम जी उत्पत्ति थींदी आहे। हाणे क्रोध जी उत्पत्ति ॿुध। अहंकार ऐं अभिमान करण, यानी को बि मुंहिंजे बराबरि न आहे, इन्हीअ मां क्रोध जी उत्पत्ति थींदी आहे। हे अर्जुन, हे वॾा दुश्मन आहिनि। हाणे तूं हिननि जा करतूत ॿुध। पहिरियां ई हर्ख ऐं प्रसन्नताईअ मां काम पैदा थो थिए, तॾहिं पंहिंजे स्त्रीअ सां संग थो करे। जॾहिं बीरज निकिरे थो, तॾहिं पुरुष मोए जे बराबरि चिंतावान सुम्ही सथल थी थो पवे। इहो पंहिंजे स्त्रीअ सां संग करण जो फल आहे। वरी तंहिंमां संतान थी थिए, तंहिंखे ॾिसी तमामु घणो मोहित थो थिए। सो अज्ञान जे ओंधारे करे अंधो थी पवे थो। सो जनम मरण जो अधिकारी आहे। हीअ पंहिंजे स्त्रीअ जे संग करण जो फल आहे। जेकॾहिं पर स्त्रीअ सां संग कबो त माण्हू चवंदा त कंहिं पर स्त्रीअ सां लॻल आहे। तॾहिं बि खुआरी जे वरी पकड़जी राजा जे हथ में आयो त राजा उनखे ॾंड विझंदो ऐं माल ज़ब्त कंदो या क़ैद कंदो। हीअ त फ़क़ति राजा ई ॾंड भोगणो आहे, पर परलोक जी सजा बि भोगणी पवंदसि। जो ॼम उनखे वॾी सजा ॾींदा। हिन लोक में त खुआर थियो, पर परलोक में बि पुछड़ो थियो। बाक़ी छा रहियो? इहे त काम जा करतूत चयमि। हे अर्जुन, हाणे क्रोध जा लक्षण ऐं करतूत ॿुध। अहंकार जे अंध में मानुष विषयनि जे वास्ते या कंहिं ॿिए कारज जे वास्ते कंहिंखे मारियो या कंहिंखे वॾो दुख ॾिनो। तंहिं करे बि राजा उनखे पकड़े घणो ॾंड विझंदो ऐं क़ैद कराईंदो ऐं हुनजो माल इसबाब ज़ब्त कंदो ऐं हू परलोक में बि ॼम जी सजा भोगींदो। इहो क्रोध जा करतूत चया अथमि। हे अर्जुन, काम ऐं क्रोध ॿई भव रूप आहिनि। वरी मानुष्य खे मोह में भरमाईंदा आहिनि।
ॿई पाप रूप ऐं असुल नीच आहिनि। हे सदाई मानुष जा वझ ॻोल्हींदा रहनि था। जहिड़ीअ तरह चोर पंहिंजो समो तकींदो रहंदो आहे जो घर जो मालिक सुम्हे त धन हथ करियां, अहिड़ीअ तरह समय जा वझ तकींदा रहंदा आहिनि। ऐं रजो गुण मां उत्पत हिननि जी आहे ऐं आत्मा जे भुलण करे सावधान आहिनि। मानुषनि में ही ॿई फसाद कराइण वारा आहिनि। जीअं मुंहिंजे ॼाण जो ज्ञान उन्हनि लटियो आहे सो ॿुध। जीअं धुएं करे अग्नि लटिजी वेंदी आहे, जीअं पर्दे में लपेटियल ॿार ॼमंदो आहे, अहिड़ीअ तरह हिननि ॿिन्ही मुंहिंजो ज्ञान लटियो आहे। ऐं नित हे ज्ञान जा वेरी आहिनि। हे कुंती नंदन, ही ॿई काम ऐं क्रोध जे काम ऐं मद जे ढव करे कॾहिं बि ढावा कीन रहंदा आहिनि। पाप रूप आहिनि ऐं इंद्रियनि ऐं मन बुद्धि इन्हनि में काम जो वासो आहे। इंद्रियनि खे वस करे मानुष खे मोहित कंदा आहिनि। इन्हीअ करे हे अर्जुन, इंद्रियनि खां वठी मन बुद्धि चित्त खे वस कर। इहे पाप रूप आहिनि, ज्ञान ऐं अज्ञान खे नाश करण वारा आहिनि। हाणे जंहिं प्रकार इंद्रियूं जीतियूं वञनि सो ॿुध। हीअ देह ॼण आहे, हिन में जो इंद्रियूं चेतन रूप आहिनि, से इंद्रियूं मन करे सुरजीत आहिनि। हिन खां परे बुद्धि आहे, बुद्धीअ खां परे आत्मा आहे। सो तूं बुद्धीअ सां मिली तंहिं आत्मा जे ज्ञान सां जुड़ी रहो। हे अर्जुन, इन्हीअ में स्वरूप वॾे बल वारो थींदो। तंहिंमें तूं पंहिंजे बल करे महादुष्ट काम क्रोध खे मारे इंद्रियूं वस कर, मुक्तिअ खे प्राप्त थी। इंद्रियूं वस करे मुक्तिअ खे प्राप्त थी। इति श्री भगवत गीता श्री कृष्ण अर्जुन संवादे 3 अध्याय संन्यास योग नाले संपूर्ण थियो। सभई प्रेम सां चओ श्री कृष्ण भगवान जी जय। ओम जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे। भक्त जनों के संकट, दास जनों के संकट, क्षण में दूर करे। ओम जय जगदीश हरे। जो ध्यावे फल पावे, दुख बिन से मन का। स्वामी दुख बिन से मन का। सुख संपत्ति घर आवे, सुख संपत्ति घर आवे, कष्ट मिटे तन का। ओम जय जगदीश हरे। माता पिता तुम मेरे, शरण गऊँ मैं किसकी। स्वामी शरण गऊँ मैं किसकी। तुम बिन और न दूजा, प्रभु बिन और न दूजा। आस करूँ मैं जिसकी। ओम जय जगदीश हरे। तुम पूरन परमात्मा, तुम अंतर्यामी। स्वामी तुम अंतर्यामी। पार ब्रह्म परमेश्वर, पार ब्रह्म परमेश्वर, तुम सबके स्वामी। ओम जय जगदीश हरे। तुम करुणा के सागर, तुम पालन करता। स्वामी तुम पालन करता। मैं मूर्ख कलकामी, मैं सेवक तुम स्वामी, कृपा करो भरता। ओम जय जगदीश हरे। तुम हो एक अगोचर, सबके प्राणपति। स्वामी सबके प्राणपति। किस विध मिलूं दया में, किस विध मिलूं दया में, तुमको मैं कुमति। ओम जय जगदीश हरे। दीन बंधु दुख हरता, तुम ठाकुर मेरे। स्वामी तुम रक्षक मेरे। अपने हाथ उठाओ, अपने शरण बिठाओ, द्वार पड़ा तेरे। ओम जय जगदीश हरे।
कहत शिवानंद स्वामी, कहत शिवानंद स्वामी, मन वांछित फल पावे, घर लक्ष्मी आए, सब दुख मिट जाए। ओम जय जगदीश हरे, ओम जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे। भक्त जनों के संकट, दास जनों के संकट, क्षण में दूर करे। ओम जय जगदीश हरे। बोलिए विष्णु भगवान की जय।